अस्सलाम वालेकुम दोस्तों। अॼु हिकु नई वीडियो सां गॾु तव्हांजो पंहिंजो डॉक्टर रहीम बख़्शुमरो एसोसिएट प्रोफेसर शाबती यूनिवर्सिटी तव्हां सां गॾु आहे। अॼु हिन वीडियो में असां डिस्कस कंदासीं हिस्टोग्राम खे। दोस्तों, इन खां अॻु बि का वीडियो हुई, उन में मां डिस्कस कयो हो त ग्राफ छा हूंदा आहिनि, ग्राफ जी कहिड़ी अहमियत आहे, ऐं इन खां पोइ त ग्राफ खे एडिट कीअं कजे, ग्राफ जा कहिड़ा क़िस्म आहिनि। अॼु उनमें इहो बि डिस्कस थियो त ग्राफ जा मुंहिंजे तौर ते त हूअं त खोड़ सारा ग्राफ आहिनि, पर जेके असां बिज़ रिसर्च में अक्सर तौर ते जेके ग्राफ असां पंहिंजो इस्तेमालु कंदा आहियूं, उहे 4 ग्राफ आहिनि, जंहिंमें हिस्टोग्राम आहे, बार ग्राफ आहे, स्केटर प्लॉट आहे ऐं बॉक्स प्लॉट आहे। त अॼु हिन सिलसिले में मां पहिरियों जेको ग्राफ आहे हिस्टोग्राम खे हिन वीडियो में डिस्कस कंदुसि, ऐं जेके ॿियूं वीडियोज़ आहिनि उन में बार ग्राफ भी डिस्कस कबो, इंशाल्लाह स्केटर प्लॉट के भी डिस्कस कबो ऐं बॉक्स प्लॉट के भी डिस्कस कजो। ही जेका ग्राफ जी सीरीज़ आहे, इन में 4 ग्राफ ते अवां सां ई शयूं डिस्कस कयूं। अचो त पोइ हिस्टोग्राम खे डिस्कस करे वठिजे। हाणे हिस्टोग्राम तव्हां हिते ई ॾिसी वठो त हीउ असांजो हिस्टोग्राम जो नॉर्मल हिकिड़ो लुक आहे, जेको हिन तरीक़े सां जॾहिं बि हिस्टोग्राम असां पंहिंजो रन कंदा आहियूं त असांखे अहिड़े क़िस्म जो हिकिड़ो हिस्टोग्राम मिलंदो आहे। तंहिंखां पोइ अॼु हिन वीडियो में जेके 4 स्पेसिफिक इशूज़ जेके आहिनि, उन में पहिरियों जेको आहे हिस्टोग्राम डिस्कस करे रहिया आहियूं। अच्छा, हाणे हिस्टोग्राम आहिनि छा? हिस्टोग्राम आर सिमिलर टू बार चार्ट। जेके तव्हांखे थोरो तजुर्बो हुजे बार चार्ट जो, त हीअ इन में काफ़ी सिमिलर आहिनि, ऐं इन तरीक़े सां त हू जीअं डेटा खे पेश कीअं कंदा आहिनि, पर कुझु फ़र्क़ु आहे हिन में। हाणे उन में कीअं त बार ग्राफ चार्ट एक्चुअल काउंट्स अगेंस्ट दिस कैटेगरी। जेके बि तव्हां कैटेगरी ॾियो था, उन में हिकिड़ी बार पैदा ठाहींदो आहे, ऐं उन जे अगेंस्ट में तव्हांखे कुझु पंहिंजी फ्रीक्वेंसीस तव्हांखे ॾींदो आहे। ऐं उन खां पोइ द हाइट ऑफ द बार इंडिकेट्स द नंबर ऑफ द आइटम इन द कैटेगरी। जेतिरी बि इन जी हाइट वॾी हूंदी बार जी, उन में या इनखे असां बिन बि चवंदा आहियूं, मुख़्तलिफ़ बिन्स पैदा थी वेंदियूं आहिनि। जीअं हिन में तव्हां ॾिसो, हिते ही बिन आहिनि, ही हिकिड़ी बिन आहे, ही मुख़्तलिफ़ बिन्स आहिनि। जेतिरी हिन जी हाइट वधीक हूंदी, ओतिरी हिन में हाई फ्रीक्वेंसी हूंदी। उन खां पोइ जेको आहे हिस्टोग्राम डिस्प्ले द सेम कैटेगोरिकल वेरिएबल इन बिन। ऐं उन बिन में साॻियो कैटेगरी वेरिएबल ईंदो आहे। अच्छा, हाणे कैटेगरी वेरिएबल बि तव्हांखे ख़बर हूंदी त उन में जेके हिन में तव्हांजो नॉर्मली एज अची वेंदो आहे, जेंडर अची वेंदो आहे, ॿिया कुझु इन में अची वेंदा आहिनि। हाणे हिस्टोग्राम इज़ अ सिमिलर अपीयरेंस अ बार चार्ट, बट इंस्टेड ऑफ कंपेयरिंग कैटेगरीज आर लुकिंग फॉर ट्रेंड्स ओवर टाइम। Each bar represent how the data is distributed in the single category. हाणे हिन में असां वटि हिकिड़े वक़्तु ते हिकिड़ी कैटेगरी अची वेंदी आहे। हाणे हिन में असां उन पूरी हिकिड़ी कैटेगरी या हिकिड़ो जेको असांजो वेरिएबल आहे, उन वेरिएबल जे मुताबिक़ असां ॼाणींदा आहियूं हिकु टाइम ते हिस्टोग्राम में। हाणे हिकिड़ो मिसाल तव्हांखे एग्ज़ाम्पल ॾींदो हलां त हिकिड़ी कंपनी आहे एक्स वाई, जेका बि आहे, वांट्स टू नो द मंथली सैलरी। हाणे हिन जा जेके एम्प्लॉइज़ आहिनि 1110 एम्प्लॉइज़। हाणे उनजी जेके मंथली सैलरी खे ॾिसणु चाहींदा त केतिरी मंथली सैलरी आहे। हाणे उहे कहिड़ा एम्प्लॉइज़ आहिनि? फ्रॉम द ऑपरेशनल साइड आहे, मिडिल और हायर मैनेजमेंट लेवल आहे। मिसाल 3 लेवल तव्हांजो आहे, हिकिड़ी ऑप्शनल आहे, ऑपरेशनल, मिडिल ऐं हायर मैनेजमेंट। इन टिनी मैनेजमेंट मां असां वटि जेकी 1100 टोटल 1110 एम्प्लॉइज़ आहिनि, त उनजी सैलरी केतिरी आहे। हाणे इन में जेकॾहिं तव्हां हिस्टोग्राम रन कंदासीं त असांखे अहिड़े क़िस्म जो हिस्टोग्राम मिली सघे थो। ही जेको अॻु में जेको बहरहाल हिन में अहिड़े क़िस्म जो असांखे हिस्टोग्राम मिली वेंदो, हिस्टोग्राम ऑफ मंथली सैलरी। हाणे हिन में थोरो मां जीअं डिस्कस कंदो हलां त हीअ जेका हिकिड़ी बार आहे, असां इन बार खे जेका उहा बिन चवंदा आहियूं। हीअ हिकिड़ी बिन जी मुख़्तलिफ़ बिन्स आहिनि, ऐं हीअ ॾिसो था त हीअ बिन जेका विड्थ आहे उहा, यानी जेका वेकर आहे उहा, इनखे असां बिट चवंदा आहियूं। हीअ का इन जे अंदरि वेकर आहे। हाणे इन जी वेकर जेका उहा सभिनी जी बराबरि आहे, पर इन जी जेका हाइट आहे उहा मुख़्तलिफ़ आहे। हाणे वेकर जी बराबरि छो आहे, उनजो सबबु आहे। मिसाल असां हिनखे पढ़ूं त सच इंटरवल्स नोन एज़ अ बिन। हाणे हीउ हिकु जेको इनखे इंटरवल बि चई सघूं था या बिन चओ, एंड दे हैव ऑल सेम विड्थ। इनखे सभिनी जी जेका विड्थ आहे उहा साॻी आहे। द एग्ज़ाम्पल अबो यूज़िस 25% एज़ अ बिड विड्थ। हाणे हिन में असां जेको हिकु बिड आहे, उन जेको जेका हिन जी विड्थ आहे उहा $25 आहे। मिसाल ही हिकिड़ी आहे, हिन जी $25, हिन जी बि $25, हिन सभिनी जी $25 आहे। इन करे इन जी विड्थ जेका आहे तव्हांखे उहा बराबरि जेको आहे उहा आहे। यानी कि पहिरीं विड्थ इन जी $25 आहे, त हर कंहिंजी $25 आहे। So it shows how many people make between the $800 to $800
टू $825, यानी केतिरा माण्हू जी इनकम जेको आहे $800 खां वठी करे $825 ताईं आहे। त हाणे हीउ जेको असांजो आहे 800 असांजी जेको आहे शुरूआती जेको आहे उहा पघार आहे, मिसाल $800। हाणे हिकु पहिरीं जेका बिन आहे उन जेका जेकी बेकर आहे उहा असांजी आहे $25। त हाणे $25 ही जेका आहे, हाणे $25 ते जेकॾहिं असां हिकिड़ी लाइन कढूं त हिते लाइन अची वई त तक़रीबन ही घणी थींदी असांजी, त तक़रीबन माना यानी 50 मुलाज़िमनि मां तक़रीबन ई खणी सम्झो त 37 38 या 40 खां थोरो घटि जेके आहिनि उहे 825 800 ऐं 825 जे विच में उनजी सैलरी आहे। 800 या 800 जे विच में 25 जे विच में उनजी सैलरी आहे। ऐं इन खां पोइ वरी का ॿी कैटेगरी आहे, उहा आहे 825 खां 850। हाणे ही 825 थी वई ऐं ही जेका असांजी इहा इन में 850, अच्छा, ऐं 875 ऐं उन खां पोइ ही कंदा त ही 900 थी वेंदा। हाणे असांजी ॿी कैटेगरी आहे जेकॾहिं उन में असां लाइन पायूं, ॾिसां हिन में त असां लाइन पायूं इन में। हाणे ही कैटेगरी असांजी आहे जंहिंमें असांजी जेको आहे उहा $850 खां वठी करे $875 ताईं घणनि माण्हुनि जी जेको आहे पंहिंजो सैलरी पघार आहे उहा तक़रीबन 110 माण्हू जेके उनजी पघार 850 खां वठी 875 ताईं आहे मिसाल। त हाणे इन तरीक़े सां असां इन चार्ट खे सम्झी सघूं था त असांजी जेका पघार आहे जेको आहे उहा कीअं कीअं तक़सीम थियल आहे। मिसाल घटि में घटि पघार 800 आहे ऐं वधि में वधि पघार जेका असांजी उहा आहे $1500। $1500 आहे। मिसाल हिन में ई तव्हांखे नंढी हिकिड़ी नज़र अचे में हिन में छा आहे जो मसइलो इहो त जेतिरो तव्हां सीनियर थींदा वेंदा ओतिरी तव्हांजी अर्निंग, ओतिरी तव्हांजी पघार उहा वधंदी रहंदी आहे। हाणे पघार डिपेंड करे थी तव्हांजे तजुर्बे ते ऐं तव्हांजी तालीम ते। जेतिरी तव्हां तजुर्बो वधंदो वेंदो उन तरह ओतिरी तव्हांजी पघार बि वधंदी वेंदी। ऐं जेके तजुर्बेदार माण्हू जेका सीनियर लेवल ते हूंदा आहिनि उहे कंहिं बि आदेश हमेशह थोरा हूंदा आहिनि। मिसाल हिकिड़ी यूनिवर्सिटी आहे त उनजो वाइस चांसलर हिकिड़ो ई थी सघे थो, को बि आदेश उनजा हेड हिकिड़ो ई थींदो, या उन खां पोइ जेके हेठी लेवल उन खां थोरी नंढी लेवल ते मुख़्तलिफ़ कुझु माण्हू मिलंदा आहिनि त उनजी मिसाल सीनियर लेवल जेका जंहिं बि इदारे में तव्हां वञो हमेशह घटि हूंदी आहे, त उनजी पघार बि तमामु वॾी हूंदी आहे। त ही हिकिड़ो जेको आहे जंहिंजी पघार $1500 जेके आहिनि उहो जेका पघार आहे ऐं उनजो जेको फ्रीक्वेंसी आहे उहो हार्डली हिकु आहे। जेके हितां हिकिड़ी लाइन पायो, मिसाल करे असां हिकिड़ी हितां लाइन था पायूं त ही तक़रीबन जेको आहे असांजी लाइन में हार्डली 1 और 2 जेके अहिड़ा माण्हू आहिनि जंहिंजी पघार 1500 आहे ऐं हार्डली जेको आहे थोरो 4 या 5 जी $1400 आहे। पर जेका घणी जेका पघार आहे, सभ खां वधीक जेका पघार असां मिले थी उहा आहे असांजी ही कैटेगरी जेका असांजी आहे, हिन में सभ खां वधीक पघार असां ॾेई रहिया आहियूं, यानी हिन कंपनी में ही कैटेगरी ही जेको आहे। हाणे इहा घणी आहे, इहा तक़रीबन आहे 900 खां 900 ऐं $925 जे विच में जेको ही जेको बिन आहे इहा ईंदी आहे, त ई तक़रीबन 151 जेके माण्हू आहिनि उनजी इहा पघार आहे। मिसाल जेका टोटल असां वटि पंहिंजो जेकी टोटल इन में आहिनि 100, हाणे हिन में जेको आहे 1110 मां जेके असांजा तक़रीबन 151 माण्हू जेका सैलरी आहे उहा 900 खां वठी करे $925 आहे। त हाणे हीअ त कुझु अंडरस्टैंडिंग हुई जेको आहे इन ग्राफ खे कीअं सम्झिजे। ठीकु आहे, अञा उन खां पोइ ही आहे त तव्हां हिन ग्राफ खे कीअं कढो। तमामु आसान आहे, ग्राफ में वञी करे लेगेसी ग्राफ में वञो ऐं हिस्टोग्राम में अची वेंदो, या तव्हां चार्ट बिल्डर में वञी करे तव्हां पंहिंजी मर्ज़ी सां हिस्टोग्राम ठाहे सघो था। अच्छा, प्रैक्टिकल में जॾहिं ईंदासीं त इहे सभु शयूं तव्हां असां इहे गॾिजी करे असां लेगेसी डायलॉग में कीअं वञूं ऐं चार्ट बिल्डर में कीअं वञूं, प्रैक्टिकल पार्ट हिन वीडियो में इहे शयूं डिस्कस थियल आहिनि। अच्छा, जॾहिं तव्हां हिनखे ओपन कंदो तव्हांखे अहिड़े क़िस्म जा जेके आहिनि से जो पहिरियों ही मिलंदी लाइन जंहिंमें असांजा मुख़्तलिफ़ क़िस्म जा जेके चार्ट आहिनि उनजी लिस्ट आहे। ही मुख़्तलिफ़ क़िस्म जी मिसाल में बार चार्ट आहे, लाइन आहे, ठीकु आहे, एरिया आहे, पाए, पोलर, स्केटर डॉट, हिस्टोग्राम सभु। हिन वक़्तु असां हिस्टोग्राम में इंट्रस्टेड आहियूं। तव्हां छा कयो, हिनखे तव्हां डबल क्लिक कंदो त पोइ अहिड़े क़िस्म जा 4 जेके असांजा हिस्टोग्राम जा पंहिंजो आहिनि। पहिरियों जेको असांजो उहो आहे सिंपल हिस्टोग्राम। ठीकु आहे, हिन सिंपल हिस्टोग्राम में मक़सदु इहो आहे त हिकिड़े टाइम ते तव्हां हिकिड़े ई जेके वेरिएबल जो जेको आहे
तव्हां उनजी फ्रीक्वेंसीज़ या उनखे तव्हां डिफाइन था, उनखे तव्हां सम्झी सघो था, उनजी फ्रीक्वेंसीज़। अच्छा, तंहिंखां पोइ असां अचूं था ॿिए ते। ही आहे तव्हांजो स्टेक्ड हिस्टोग्राम, जंहिंमें असां छा कंदा आहियूं त हिकिड़े वेरिएबल जा जेके आहिनि से उन खां ॿिनि या टिनि हिसनि में तक़सीम कंदा आहियूं। मिसाल हीअ जेका बार आहे, इन जी विड्थ जेका तव्हां ॾिसो था, हीअ बार, हिन में असांखे 1, 2 ऐं 3 मिली रहिया आहिनि। जॾहिं त हिन में हिकिड़ी बार में हिकिड़ी ई डेटा आहे, त तव्हां ईअं बि करे सघो था हिक ई वक़्त में ॿ या ॿिनि खां 3 वेरिएबल रखी करे तव्हां उनजो पाण में रिलेशन तव्हां चेक करे सघो था, उनजी फ्रीक्वेंसीज़ खे तव्हां चेक करे सघो था स्टेक्ड हिस्टोग्राम में। तंहिंखां पोइ असांजो हिकिड़ो आहे, इनखे असां चऊं था फ्रीक्वेंसी पॉलीगॉन। हाणे ही फ्रीक्वेंसी पॉलीगॉन ऐं सिंपल हिस्टोग्राम ॿई सघई आहिनि। जस्ट ॿिन्ही में को फ़र्क़ु आहे तव्हां उनजी डेटा जी प्रेज़ेंटेशन जो आहे। हिन में तव्हां ॾिसो था डेटा जी प्रेज़ेंटेशन ही मुख़्तलिफ़ बार्स आहिनि, ऐं जॾहिं त हिन में जेके आहिनि से ॻाल्हि सही आहे, बसि जेका प्रेज़ेंटेशन आहे उहो हिन में जेके कुंडूं आहिनि, इन कुंडुनि तरह या हिकिड़ो ज़िगज़ैग क़िस्म जो असांखे मिले थो। डिपेंड करे तव्हांजी फ्रीक्वेंसीज़ कहिड़ियूं आहिनि, ही उहो तरीक़ो। सिर्फ़ु हिन जी प्रेज़ेंटेशन जेका आहे, ही तव्हां लाइन ॾिसो था ज़िगज़ैग क़िस्म जी लाइन, जंहिंमें पॉइंट्स मुख़्तलिफ़ आहिनि, ऐं हिन में अहिड़ी क़िस्म जी का पॉइंट बिल्कुलु स्ट्रेट लाइनियूं आहिनि हर हिकु बार जे मथां। त सिर्फ़ु इहो फ़र्क़ु आहे, बाक़ी ॿिन्ही में कोई जेको आहे कॉन्सेप्ट साॻियो ई आहे। ऐं जेको लास्ट बट नॉट द लीस्ट, ही बि ॾाढो इम्पोर्टेंट आहे, जेके चऊं था त पॉपुलेशन पैरामीटर। तव्हां अहिड़ा बि मिस्र जा पैरामीटर ॾिठा हूंदा, त हीउ कॉन्सेप्ट साॻियो ई आहे इन में बि, त जंहिंमें असां इहो कोशिशि कंदा आहियूं त हिन में असां हिकिड़े पासे ॾांहुं असां ॿ जेके हिकिड़े वेरिएबल जे अंदरि में जेके ॿ असांखे मिलनि था, मिसाल जेंडर आहे, जेंडर में असांखे मेल ऐं फीमेल, असां ॿिन्ही फ्रीक्वेंसी खे हिते असां कंपेयर करे सघूं था, जंहिंमें सम्झी सघूं था त मेल वधीक आहिनि या फीमेल वधीक आहिनि। जेकॾहिं उन में एज आहे त कंहिंजी केतिरी एज आहे, यानी जेकी कंहिं बि वेरिएबल जे अंदरि जेतिरा बि उन में उन जा मुख़्तलिफ़ नंढा नंढा हिसा असां उनखे कंपेयर करे हिकिड़ी ग्राफ में सम्झी सघूं था। वरी बि इंडिविजुअल प्रैक्टिकल जॾहिं ईंदासीं त तव्हां इनशाला उहो बि सम्झी वेंदव त पॉपुलेशन पैरामीटर खे कीअं जेको आहे सो कंप्यूट कजे। अच्छा, हाणे हिस्टोग्राम जा जेको आहे ॿी प्लॉट में हूंदो छा आहे, हिस्टोग्राम हिकु तरफ़ असांजो एक्स एक्सिस हूंदो आहे ऐं ॿिए तरफ़ असांजो वाई एक्सिस हूंदो आहे। अच्छा, उन खां पोइ हिस्टोग्राम छाजे करे असांजे लाइ इम्पोर्टेंट आहे, छो था हिनखे तव्हां एॾो फोकस कयूं, ऐं असांजी रिसर्च में हिस्टोग्राम जो कहिड़ो किरदारु आहे। दोस्तो, हिस्टोग्राम तमामु घणो आम तरीन किरदारु आहे। असां हिन हिस्टोग्राम में ॿिए तौर ते असां डेटा जी डिस्ट्रीब्यूशन खे सम्झंदा आहियूं। जीअं अॻ में का सीरीज़ हुई मुंहिंजी डेटा जी डिस्क्रिप्टिव स्टैटिस्टिक में, त उन में असां मयर्स ऑफ डिस्ट्रीब्यूशन पढ़िया हुआसीं। शइ जेके तव्हां वीडियो ॾिठी आहे त तव्हां ॻाल्हि सम्झी वेंदव, त उन में असां डेटा जी स्क्यूनेस खे बि चेक कंदा आहियूं, कटॉसिस खे बि चेक कंदा आहियूं, ऐं डेटा में के अनयूअल स्कोर आहे यानी को आउटलायर आहे त उहो बि असांखे ख़बर पइजी वेंदी आहे, ऐं उसां गॾु डेटा जो स्प्रेड जेको आहे पखेड़ कीअं, इहा बि असांखे सम्झी वेंदी आहे। त इन हवाले खां जेके ही 4 ई पॉइंट्स आहिनि, इहे ॾाढियूं जेके असांजूं इम्पॉर्टेंट आहिनि, ऐं ही 4 एप्लीकेशन्स आहिनि हिस्टोग्राम। इन करे असां हिस्टोग्राम खे जेको आहे उहो लाज़मी कंप्यूट कंदा आहियूं, त जीअं असांजे डेटा जो बिहेवियर जेको आहे उहो असांखे ख़बर पइजी वञे, या डेटा जी डिस्ट्रीब्यूशन कीअं थियल आहे, तक़सीम कीअं थियल आहे, उनजी असांखे ख़बर पइजी वञे। ही सिंपल हिस्टोग्राम अची वियो तव्हांजी जेको आहे, जंहिंमें असां मीन, स्टैंडर्ड डेविएशन ऐं एन जेके तव्हां टोटल जेके ऑब्जर्वेशन्स आहिनि उन अची विया, ऐं ही उनजा पार्ट्स आहिनि। तंहिंखां पोइ ही सिंपल हिस्टोग्राम जो ही असां वटि अची, जॾहिं सिंपल हिस्टोग्राम कमु त अहिड़े क़िस्म जो साम्हूं हिस्टोग्राम जो इमेज अची वेंदो। ऐं तंहिंखां पोइ पैरामिड में असांखे जेको आहे ही जेंडर आहे, ही मेल, ऐं ही जेको आहे तव्हांजो फीमेल आहे। हाणे असां हिते कंपेयर करणु चाहियूं था मेल ऐं फीमेल जी पाण में जेको आहे सो त केतिरा आहिनि। असांजो जेको ग्रुपिंग वेरिएबल कहिड़ो आहे, उहो असांजो आहे मैरिटल स्टेटस, जंहिंमें असां ॾिसूं था त केतिरा शादीशुदा आहिनि ऐं केतिरा गैर शादीशुदा आहिनि। त उन हवाले खां हीअ अननोन आहे, अननोन आहे। ऐं विडोड केतिरियूं आहिनि, हिन में विडोड जेके असांजो, ऐं हिनखे तव्हां हिनखे हिते वेंदो त तक़रीबन 21 जेके असांजो उहे फीमेल विडो आहिनि, ऐं हिन में जेके असां खणी वेंदासीं त तक़रीबन 19 असां जेके मेल आहिनि उहे विडो आहिनि। अच्छा जी, उन खां पोइ जे करंटली मैरिड के आहिनि, जेके जिन हाणे शादीशुदा आहिनि, उनजो तादादु फीमेल में उहो तक़रीबन 100 आहे, ऐं इन जो साॻियो ई मेल में जेको तादादु आहे असांजो, उहो आहे असांजो तक़रीबन अराउंड 78 या 79 आहे। अहिड़ी रीति सां जेके पंहिंजो तव्हां
पंहिंजो इनखे पाण में कंपेयर करे जेके असां शयुनि खे अंडरस्टैंड करे सघो था। हीअ त हुयो असांजो पंहिंजो पॉपुलेशन पैरामीटर। तंहिंखां पोइ फ्रीक्वेंसी पॉलीगॉन अची वियो। हाणे हिन में तव्हां ॾिसो था शयूं साॻियूं आहिनि, जेकी तव्हां हिनखे ॿिन्ही खे ॾिसो कंपेयर कयो सिंपल हिस्टोग्राम, सिर्फ़ु हीअ जेके बार आहिनि इन बार जे बदिरां हीअ लाइन अची वियूं आहिनि, ॿियो कोई फ़र्क़ु कोन्हे। अच्छा, वरी बि आख़िर में त हीअ बुक्स जेके आहिनि मां रेफर कंदो आहियां पंहिंजी वीडियो जेके ठाहिण जे लाइ। जेकॾहिं तव्हां इंट्रस्टेड आहियो त तव्हां हिन पंहिंजो मुंहिंजी ईमेल ते तव्हां मूंखे ईमेल एड्रेस ते तव्हां मूंखे ईमेल मोकिलियो त जवाबी तौर ते मां तव्हांखे हिन किताब जी सॉफ्ट कॉपी मोकिले सघां थो। ऐं तंहिंखां पोइ हिन ख़ासि तौर सीरीज़ में ठाहिण जे लाइ जेकी हीअ ग्राफ जी सीरीज़ आहे, इन में मां तमामु घणी मदद हासिलु कई आहे हिन किताब मां। ऐं जंहिंखे बि तव्हां मुफ़्त में हासिलु करणु चाहियो था त तव्हां मूंखे ईमेल कयो त मां तव्हांखे उन जी सॉफ्ट कॉपी मोकिले सघां थो। ऐं हिन किताब जो जेको नालो आहे बिल्डिंग स्पीसीज़ ग्राफ्स टू अंडरस्टैंड डेटा बाय जेम्स अल्ड्रिच। ऐं हीअ किताब बि साॻी ऑथर जो आहे ऐं हीअ किताब बि साॻी ऑथर जो आहे। अचो त हाणे असां पंहिंजे प्रैक्टिकल साइड ते हलूं था।